ठीक ठाक है। चल, चलते हैं फिर। चल। अरे प्रियांशु, एमन कहाँ के बिलायती कुकुर आथे रे? ए भैया, सिद्धो कहेगा। हैं? एमन ए भाई, भाई, वो लड़के लोग क्या बोलती है हमको? बिलायती कुकुर बोलती है। तो काय काय कहाथे रे? आन दे एमन ला, आवत हे काय वापसी? ए, हट रे। ए, हम लोग को क्या बोला तू? हमन काय कहन भाई तोला मार? तुम लोग तो हम लोग को बिलायती कुकुर बोली। ए भाई, हम बिलायती कुकुर ए नाम से कहे हो, का है ना, मस्त मस्त पहिरे हे। त हमर कति ना इसने बढ़िया दिखथे ना, एकदम एकदम परफेक्ट। चला हमर कति बिलायती कुकुर कहिथे जाने। ए, सॉरी भाई, सॉरी, आपको गलत समझ लिया था मैं शहर में। शहर में? शहर में। शहर में। ए, का है रे? जल्दी से का रे? अरे, एमन का शहर में, शहर में कथे रे? अपन गांव के बड़ाई ठोकत हे। हाँ, हाँ। है ना? हाँ। हमू मन कहिबो साले ला। हाँ। गांव में। गांव में। ठीक। ठीक है? हाँ, हाँ। हमू मन अपन गांव के परिचय करबो। हाँ। का करबो? परिचय करबो। गांव में। गांव में। अरे भाई, उन लोग तो हमारा तारीफ कर रहे थे। कैसे यार? अरे भाई, यहाँ गांव में तो बिलायती कुकुर को ब्यूटीफुल बोलता है। अरे यार, हम तो भी I am बिलायती कुकुर बन गए। डीजे अजय।